मेलेच। आज हम पलकेरो हात पलकेम घेते हुए जो मलकसी गुरमीट कल, एक गुरमीट कलेम काय मा सारी समाज एक जात, एक वात, समाजे साथ वेन काय मार आज एक अत्यंत घणघण आचरी का मार एक मीटिंग लिदे। समाज सारी गोरमाटी एक वेरेच, समाजेन गॅरंटी गॅरंटी 100% का मार जितावाच डॉक्टर उमेश जाधव भियान। आज काय मार सारी जो आपण कर्नाटकेर का गुलबर्गा लोकुन म कोटि कोटि नमन करूचू, उंदुर पादेर धूळ मार माते पर लगान कूचू की डॉक्टर उमेश जाधव वोट घालू कर प्रार्थना मांगूचू। सेन जय सेवा केतो भियो। अब आपण मनोहर भिया दी वाते प्रार्थना मांगूचू। बोलो भिया। अब अतेर जो आजेर मीटिंग जो लिदे, जो आपण गुरमिटकल मतक्षेत्र जत्रा भी तांडार जो मेंबर रेद, नायक कारभारी रेद, सीनियर लीडर रेद, सेज्जुनु बलाताणेन आपण गोर शिकवाडी, गोर सेना जो आपण संघटने छ, वो से भळन आज जाधव साहेबेर जितायेर चिंतन मंथनेर सभे किदे। काई करा, कुई आपण जिताणो जरूरी छ। अब सवाल रेगीच, ई पक्षा, ऊ पक्षा कोनी, गोरन गोर, गोरन गोरेर सवाल छ। ओर वासु काई छ, आपण जागरूक वेणो घणो जरूर छ ना। बेवाळ मोठे मोठे आपण गोर शिकवाडी, गोर सेनार भाई केच, ओर माई जाधव साहेब भी आपण से, आमेले लोगों से की आची आची नुडी दिनेच, आपण से एक वेणो आणि एकताती आवजे आंगेर मीना, आवजे आंगेर मीना 7 तारीखे दाड काई छ, आपण से, आपण सांभाळले जान, आपण वोट घालेर इम्पॉर्टंट छे। आपण तांडेर वोटे एक एक महत्व छ, पण वोटे एक वोटे भी घरेम छ जेन छोडे नी जो घालाण। आपण सांभाळी देच, आपण तो घालाचा। आपण सांभाळी दे, घाल दिने डगर के ऊ छे। आज आपण जवाबदारी काई छ, तांडेर एक एक डोकरी डोकरा भी घरेम वर्षे पर सूत्रच, चाले जाय नी तो भी। वंदून मेन ले जातानी घलायरो, ई युवकेर काम छ। हमार टीम चाहिए देखी, हमार स्टडी करले करले graduate, post graduate when, फिर भी जाधव साहेबेर अभिमाने वासु आज मीटिंगेमा मेलेच। आंग KAS, IAS officer बणेवाळ छचा पर येम इंटरेस्ट देरेच, समाजेन जिताणो करन केन, वो काई पार्टी मोट मोट पुढारी लीडर का वो, समाजेर कळकळीच करन आमेले जो कोणी। फर्स्ट तो जो विदाउट कोई ग्राम पंचायती लीडर भी छे, जो कोणी भी काई इंटरेस्ट है, एज्युकेशन करले जो मोठे मोठे आमेलेच, वंदून मार ते दल्लेती, हृदयेर आत्मा, अंतरात्मा हृदयती, वंदून फर्स्ट मार कोटी कोटी नवणच। तम काई करा, तांडे तांडे युवक जो छो नी, अब से आपण काका दादार वयसेर लाईन, युवकेन मातेम रेणो, एक वोट आपण घणी इम्पॉर्टंट छ करन। पराती उठे उठे, जेर जेर तांडेर बूतेर माई, सेवा भाया मर्यामार नाम लेलेन, आज ई उमेश जाधवेर वोट काव, ई सेवा भायार वोट छ, हमार सेवा भायार काई छ, मोटो जीत वेणो, 1.5 लाख अंतरेती जीत वेणो। तालिया, तालिया। सेवा भायार वोट करणो। एक बात, अंगडारोळा से सांभळ मेले, काई मंगारो, हम हिंडे ते, 5 वर्षेर होटो, अबेरोळा जिताया तो जाधव साहेबेर आपण समाजेर दिल्लीम झंडा झुलच करन। आज कोण गेच न गेच, वो मालम, वो आपण बाधा कर लेणो। गेच कोई एक पांच जना भी जाना हो का नहीं। हमारे दाखले किदो जाधव साहब, का कतो गुरमिटकल क्षेत्र यादगिरी डिस्ट्रिक्टेम छ, एकच तालुका, अतो भी चावतो वर कलबुर्गाती ट्रेन छोडेवाळा वेतो। ई काई करेन यादगिरीती लायो, यादगिरीती फर्स्ट टाइम दिल्लीन झंडा झुलालेन गीच ट्रेन, ई कनाई मातेम घालन आपण वोट करणो। अब तो आपण राष्ट्रीय, आपण भारत देशेर राजधानी झुलगोच। अबे कुळा जिताना के कतो अमेरिका माई झुलेरो। मारो तालियां, मारो तालियां। हाँ, मारो तालियां। भले वो पांच जना, 11 जना जान झुलाया हो का नहीं, हाँ। पण वो सपनो साकार करच कतकोणे हमेन विश्वास छ। धन्यवाद। आज मोटो भाई रामचंद्र मामा मेलो छ, ओर मुंडा केरो छो, तम भले तमार चार पांच जना, 11 जना जाओ, पण अमेरिकाम झंडा झुलाणो, ई मारो वादा छ। सेवालाल महाराज की जय। डॉक्टर दयानंद नायक USA म छ, अमेरिका चाहतो एड्रेस दूचू, फोन नंबर दूचू, तम जारी झुलाओ। अब आपणो गोपाल सिंग छ। हाँ। Okay, okay. 1 minute करो, जास्ती मत। हाँ, बोलो। अब आपण गोपाल सिंग बी दी वाते करू प्रार्थना मांगू छो। देख, गुलबर्गाती हमारो डॉक्टर उमेश जाधव पार्लियामेंट मेंबर वेर काई एक बार वेगो छ, अज एक बार दूसरा बार कॉम्पिटिशन कररो छ कि हर तांडेर नायक, कारभारी, चुनावित प्रतिनिधि, मेंबर से आतानी आज एक निर्णय लिदे छ, प्याज रोटी खाएंगे और बिल्कुल जाधव उमेश को जिताएंगे, ये प्रमाण ले दे। काय बात, जो जुनून और जज्बात ई कन्नाई हेट पडेदानी, कजकोण एक एकतार माई शक्ती आवगी जु लागरो छ। हर तांडेन जारे छा, हर से कोऑपरेशन देरे छ, गीत बोल बोलतानी हमनेन बाहर काढरे छ कि हम तम हमार फिकर छोड़ो, सारी समाज एक दी चार दाड़ेती एकता भी माल छ, बिल्कुल 2.5 लाखेती जीतस के मत पूछा। आधा रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। बोलो, आधा रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। आधा रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। आधा रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। प्याज रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। दाल रोटी खाएंगे, ज्यादा कुलाएंगे। अब की बार मोदी सरकार। अब की बार मोदी सरकार। अब की बार 400 पार। उमेश यादव 200 पार।